अस्सलाम वालेकुम वडेरा। वालेकुम सलाम। क्या हाल है? खैर ठीक हमन पियो मेरे खैर से। थोड़ा काम करी थो या छड़ो मानियो थो? हां सही, हां ड्रोगी बोगी कया पियो, वाणन के पाणी लातो, हाणे खाद ॾींदो मां चुंगी ते। हां। आपको फसल मिड़ई चङो आ पांजो, अलाह भले कंदो, भलो थी वेंदो, बारिश खां बची वियो हाणे। सही सही हां। ये खबड़ू वारा छोरा बना पटे वन, मां चो वडेरे खे दाह ॾियां। खबड़ू जी हां मजा जो साजा बना थो पटे खबड़ू। जी जी साईं, ये खबड़ू खबड़ू जा छोरा बना पटे वेंदा आहिनि, अच तोखे मां ॾेखारियां। अरे खबड़ू खे ख़बर कोन्हे जो वडेरे दिले खान जी ज़मीन आहे हिते, असांजे ॿननि खे आदतो लाइ हल ॾेखार मां। अच अच ॾेखारियां वडेरा, हेॾे अच। हल हल। अस्सलाम वालेकुम दिला खान। वालेकुम सलाम। ओ दिला खान खुश खैर ठीक? खुशा पुट तकड़ो। वाह दुआ खुदा सब खैर। ठीक ठीक। खुशा। खैर खैर रस्तो रे बा। खुदा सर सब खाइयो खाद। हां सही है। सही है ना? आओ। काथू पटे आन? हे साईं खबड़ू वारा छोरा खबड़ू पटे वियो, हे ॾिस हे बनो पटियो पियो थी, हे हे हे। हां। ॾिठो। अरे मरा विधा थी छोरा बना ले। अरे भजी अरे भजी। अरे दिले खान के खान। अरे सब बीपी। अरे।